शहीद भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, अज्ज उं'दा दिन ऐ, शहीदी दिवस। ते अज्ज दे दिन उ'नेंगी the news room 24 आवाज दी बक्खी दा श्रद्धांजलि, पूरे डोगरें दी बक्खी दा बी। लेकिन दुख होंदा, इक डोगरी च क्हावत ऐ ना कि असें भगत सिंह जम्मै, लेकिन जम्मै गुआंढियें दे घर, अपने नेईं। उ'ऐ हाल साढ़े जम्मू च ऐ। त्रै ऐसे लोक जि'नें देश आस्तै अपनी जान देई ओड़ी अंग्रेजें कन्नै लड़दे होई, पर जम्मू शैह्र च कुतै कोई प्रोग्राम नेईं लब्भेआ, ना कुसै पॉलिटिकल पार्टी दा ते ना कुसै होर ऑर्गेनाइजेशन दा। सिविल सोसाइटी, बड्डियां बड्डियां संगठन, सभा, सब अपने अपने कम्म च मस्त न। और एह् याद रक्खेओ, जेह्ड़ा देश, जेह्ड़ी कौम अपने शहीदें गी भुलदी ऐ ना, ओह् कामयाब नहीं होई सकदी। ओह् ज्यादातर जिंदी बी नहीं रौंह्दी, ओह्दा नामो निशान गै मिटी जंदा। एह् अज्ज दी हकीकत ऐ जो इसलै होआ दी। खैर, केह् समझाना कुसै गी ते केह् आखना, भाग दौड़ गै दूई बक्खी लग्गी दी ऐ। जि'यां में पैह्लें आखेआ कि भगत सिंह जम्मै, लेकिन जम्मै गुआंढियें दे, अपने नेईं। चलो साथियो, नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज कोई खबर नहीं लैनी सवाए भगत सिंह हुंदे, इ'यै खबर ही। और एह्दा केह् दस्सनी बिच्चा दी खबर कि दिल रोंदा अंदरा, और अपने आप च लगदा कि अस कुत्थै पुज्जी गेदे आं। तेज राम पटवारी होर न खड़ा बल्ली दा, उ'नें इक सोआल पुच्छे दा ऐ। ओह् आखदे न कि खिल्ल गजा करै कलोलां धमनें उप्पर बेहियै। एह् लाइन कु'न लिखी दी ऐ, कोह्दी कविता दी ऐ, ओह् दस्सो। खिल्ल गजा करै कलोला धमनें उप्पर बेहियै। मिगी ते हैनी पता, जे कुसै होर गी, डोगरी कवि गी जां डोगरी जानने आह्ले गी पता होग ते ओह् जरूर दस्सेओ। उ'नें सोआल पुच्छे दा हा ते में चलो तुसेंगी सनाई ओड़ना, एह्दा जवाब अगर होग ते देई ओड़ेओ। ते बाकी अग्गें चलने आं। इक रणवीर सिंह चिब अखनूर दे, अच्छे लिखदे न, डोगरी दे युवा कवि। उ'नें चन्हाऽ पर कुछ लाइनां लिखी दियां न, पर भेजी दी उ'नें आडियो रिकार्डिंग ऐ। ओह् तुसें आडियो रिकार्डिंग सनाने आं उं'दी कविता दी, कन्नै कन्नै चन्हाऽ दे दर्शन कराने आं, ते कन्नै इं'दा फोटो बी कन्नै कन्नै चला दा, तुस ओह् बी दिक्खी लैओ। ते सुनो एह् कविता, बहुत अच्छी लिखी दी ऐ चन्हाऽ दे उप्पर। चन्हाऽ देआ पानिया, तूं इक गल्ल दस्स हां। चन्हाऽ देआ पानिया, तूं इक गल्ल दस्स हां, कदूं दा तूं बगा दा ऐं, कदूं तक बगना? कुत्थूं दा तूं टुरेआ ते कुत्थूं तक जाना ऐ? कुत्थूं दा तूं टुरेआ ते कुत्थूं तक जाना ऐ? केह्ड़ा केह्ड़ा न्हाई गेआ, कु'न्नै कु'न्नै न्हाना ऐ? अनरुके, अनथके टुरदा गै रौह्ना ऐं। कदें नेईं तूं हुटदा, कदें नेईं तूं बौह्ना ऐं। ठंड धुप्प बरखा तूं जरी लैना ऐं। ठंड धुप्प बरखा तूं जरी लैना ऐं। छाती तेरी चीरै कोई साह् नेईं लैना ऐं। सोनी ते मेवाल दे हिरखै दी गुआही तूं। सोनी ते मेवाल दे हिरखै दी गुआही तूं। निर्दोश दे गीतें गी दिन्ना ऐं सुआही तूं। इंदरी सजोआल तै रोढ़ेआ बकोर बी। इंदरी सजोआल तै रोढ़ेआ बकोर बी। सूंक तेरी सुनी सुनी कंबदा ऐ लाहौर बी। मनै दी तूं सुनी लै, दिलें बिच बस्स हां। मनै दी तूं सुनी लै, दिलें बिच बस्स हां। हिरखै दा तूं नीर ऐं, सारें गी तूं दस्स हां। चन्हाऽ देआ पानिया, तूं इक गल्ल दस्स हां। कदूं दा तूं बगा दा ऐं, कदूं तक बगना? कदूं दा तूं बगा दा ऐं, कदूं तक बगना? अग्गें स्वतंत्रता मेहरा होर न, रौह्ने आह्लियां न मड़ीन दियां, फिलहाल बिलावर च न। डोगरी च अच्छा लिखदियां न और मती सारे मंचें दे उप्पर इ'नें डोगरी दे गीत, गजलां, रचनां अपनियां पेश कीती दियां न। डुग्गर इतिहास पर पत्तर बी पढ़े दे न, पीएचडी न डोगरी च। और उं'दी इक कविता जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें अज्ज सनान लगे आं, मां। ओह् आखदियां कि मेरी एह् पैह्ली कविता ऐ, लिखन दा जदूं शुरुआत कीती ऐ, अदूं एह् मेरी पैह्ली कविता ऐ। सुनो इसी, बड़ी अच्छी चीज लिखी दी ऐ, और मिगी लगदा तुसें गी पसंद बी आग। इ'नें अज्ज होर बी कविता भेजी दियां न, इक इक करियै ओह् बी लैगे बाद च, लेकिन पैह्लें एह् सुनो। नांऽ ऐ इक लफ्ज़े दा मां। नांऽ ऐ इक लफ्ज़े दा मां, होंदी ञ्याणे आस्तै एह् ठंडी छां। नांऽ ऐ इक लफ्ज़े दा मां, होंदी ञ्याणे आस्तै एह् ठंडी छां। मां गै होंदी ऐ ञ्याणे दी पैह्ली गुरु, मां गै होंदी ऐ ञ्याणे दी पैह्ली गुरु। सिक्खेआ एह् ञ्याणे गी दिंदी, म्हेशां गल्ल ठीक गै करो। सिक्खेआ एह् ञ्याणे गी दिंदी, म्हेशां गल्ल ठीक गै करो। मां गै होंदी ऐ ञ्याणे आस्तै उं'दा ज्हान। मां गै होंदी ऐ ञ्याणे आस्तै उं'दा ज्हान। मां दे बगैर अगड़ा नेईं ओ बधी सकदा एह् ज्हान। मां दे बगैर अगड़ा नेईं ओ बधी सकदा एह् ज्हान। मां बगैर होई जाग एह् दुनिया बरान। मां बगैर होई जाग एह् दुनिया बरान। मां नांऽ दा गैह्ना लोको, मां नांऽ दा गैह्ना लोको, ऐ बड़ा अनमुल्ला। जि'नें गुआई दित्ता उं'दे शा पुच्छो एह्दा मुल्ल ऐ। मां नांऽ दा गैह्ना लोको, ऐ बड़ा अनमोल। जि'नें गुआई दित्ता उं'दे शा पुच्छो एह्दा मोल। मां दी महिमा तां लोको त्रिदेवें बी बखानी। मां दी महिमा लोको त्रिदेवें बी बखानी। इस मुन्ना नमानी ने ते केह् महिमा इसदी समझानी। इस मुन्ना नमानी ने केह् महिमा इसदी समझानी। मां प्यो दा जेकर तुस करगे ओ आदर सत्कार, मां प्यो दा जेकर तुस करगे ओ आदर सत्कार, सच्च मन्नो मेरी गल्ल गी, ताईं लग्गी थुआढ़ा बेड़ा पार। सच्च मन्नो मेरी गल्ला गी, ताइयें लग्गग थुआढ़ा बेड़ा पार। मां दे चरणें च गै लोको बसदे चारों धाम। मां दे चरणें च गै लोको बसदे चारों धाम। आओ रल मिल करचै अपने माता पिता गी प्रणाम। आओ रल मिल करचै अपने माता पिता गी प्रणाम। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद काका दमालिया होर, ओम प्रकाश शर्मा काका दमालिया कठुआ आह्ले, उं'दी इक कताब ऐ, 2007 च उ'नें लिखी ही, तुं'दे चेते मेरे गीत। ओह्दे च उ'नें इक रचना जेह्ड़ी ऐ नींदर, ओह् सना दे न। ओह् बी बड़ी गैहराई आह्ली ऐ, उसी बी सुनो। नींदरै दी तूं तानी त्रोड़, नींदरै दी तूं तानी त्रोड़, माह्नुआ जे पुज्जना ऐ तोड़। नींदरै दी तूं तानी त्रोड़, माह्नुआ जे पुज्जना ऐ तोड़। इक्कै झटकै जे तानी त्रुट्टी, जमदूतें जिंद लैनी ऐ लुट्टी। समें दी होनी ऐ थोड़, नींदरै दी तूं तानी त्रोड़। पढ़ी गुढ़ियै एड्डा बनेआ, पढ़ी गुढ़ियै एड्डा बनेआ, गुढ़ी मिढ़ियै गेडा तनेआ। आलसी दी त्रट्टी चोड़, नींदरै दी तूं तानी त्रोड़, माह्नुआ जे पुज्जना ऐ तोड़। मनै दा कमरा मता गै न्हेरा, मनै दा कमरा मता गै न्हेरा, बाल हां तीली कर सवेरा, जोत जगाने दी ऐ लोड़, नींदरै दी तूं तानी त्रोड़, माह्नुआ जे पुज्जना ऐ तोड़। माया जोड़ी लेई बथेरी, माया जोड़ी लेई बथेरी, की करना ऐ मेरी मेरी, अकली दी चाबी मरोड़, नींदरै दी तूं तानी त्रोड़, माह्नुआ जे पुज्जना ऐ तोड़। जै डुग्गर, जै डोगरी। सुन लेई जी। ते साथियो, अज्ज असें अज्ज त्रै कवि जेह्ड़े न, इं'दे तुसें रचना सनाइयां। ते बाकी जेह्ड़े बी साढ़ा प्रोग्राम दिक्खने आह्ले कवि न, ओह् पता निं कंजूसी कैह्ली करदे न। में रोज मैसेज पाना कि भाई, अपनी कोई गीत, रचना, गजल, कुछ बी कविता बगैरा जो लिखे दा ऐ, ओह् रिकार्ड करियै भेजो। अस चाह्न्ने आं कि नमीं पीढ़ी दे लोक बी भेजन। अखिल ब्राह्मण ऐ, उसी बी मैसेज पाया, जवाब ओह्दा बी आया, "हां जी, भेजने आं।" ऐथमिया साहब ने साढ़े जम्मू यूनिवर्सिटी च, डाक्टर पद्म मल्हार जी, अपने जेह्ड़े जागत ने जम्मू यूनिवर्सिटी आह्ले, इ'नेंगी थोह्ड़ा जेहा ठ्होरो, मती सारी संख्या तुं'दे कोल। इ'नेंगी आखो कि जेह्ड़ा लिखे दा मटीरियल अपना जेह्ड़ा लिखदे न अच्छा, एह् भेजन। अस बी सोचचै कि जेह्ड़ी नमीं पौंगर ऐ साढ़ी, ओह् बी अच्छा लिखा दी ऐ। ते बाकी आह्ले बी जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े दे कवि ने, ओह् बी थोह्ड़ा जेहा ध्यान देन ते भेजन अपनियां रचनां, अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। चलो साथियो, चलने आं अपने साथियों कोल, अपनी बरादरी कोल, जेह्ड़े आखदे न कि कमेंट सारे पढ़ने चाहिदे न। अजय सिंह मन्हास होर ते रामलाल शर्मा होर बी, मास्टर होर बी आखदे न भई सारें दे गै नांऽ पढ़ा करो। ते शुरुआत करने आं रमन पावा, सुरनकोट पुंछ, 16 RR जेह्ड़ी आर्मी दी रेजिमेंट ऐ, उं'दे जवानें दी बक्खी दा मैसेज आए दा कि मौसम मैक्सिमम बिच खराब रेहा, बर्फबारी दे कारण अस प्रोग्राम प्रॉपरली टाइम पर नेईं दिक्खी सकदे, बाद च दिक्खने आं, लेकिन मजा आंदा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खियै। इ'नें जेह्ड़े उत्थूं दे फौजी न जेह्ड़े outside of the J&K, उ'नें बी डोगरी रमन होरें सखाई ओड़ी ऐ ते बड़े चाऽ कन्नै दिखदे न प्रोग्राम। तुं'दा सारें दा मता मता शुक्रिया ते जै हिंद। अग्गें बालकृष्ण होर न, ओह् लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" वेदपाल शर्मा होर लिखा दे न, "कविता बड़ियां अच्छियां जेह्ड़ियां तुसें कल शामिल कीतियां प्रोग्राम च, ते जै डुग्गर ते जै डोगरी।" कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न कि बच्चें दी कविता बड़ी अच्छी लग्गी, मछली जेह्ड़ी डोगरी च ही, बाहर कड्ढो ते मरी जाग ते फिर सड़ी जाग। पैह्लें हिंदी च ही, फिर डोगरी च। ओह् बड़ी अच्छी लग्गी ऐ। दर्शन लाल सलोत्रा होर ने, ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी जेह्ड़ी टीम ऐ, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, जनकराज गुप्ता, पूरन चंद, बाबू राम, सुभाष करियाने आह्ला, अशोका हलवाई, अशोका नलके आह्ला, गोला पुजारी, आदित्य भगत, दमन भगत, रितु डब, रिंकू डब, अजय डब, मदन डब, अश्विनी सलोत्रा, सुभाष सलोत्रा, एह् पूरी टीम ऐ उत्थूं दी। इ'नें सानूं भेजे दा लिखियै कि "जै डुग्गर, जै डोगरी, कविता बड़ियां अच्छियां लग्गियां, किरण हुंदी कविता बड़ी अच्छी लग्गी।" ओह्दे बाद च पी.एल. परिहार साहब ने, जेह्ड़े अपने अच्छे कवि ने बी, साहित्य अकैडमी अवार्डी ने, लिखा दे न कि बालक ते किरण हुंदियां दोनें कवितां, किरण प्रभा ते किरण कंचन हुंदियां दोऐ कवितां बड़ियां अच्छियां लग्गियां और बच्चें दी बी कमाल दी चीज ही। अशोक शर्मा होर लिखा दे न कि एलपीजी दे बारे च तुस आखा दे कि भाई उन्होंने डेट फिक्स कीती दी ऐ ते उस्सै स्हाबा दा, टाइम दे स्हाबा दा सिलेंडर आवा दा कि तुस आखो कि टाइम कोला पैह्लें थ्होई जाग ते ओह् नेईं, लेकिन कमी निं ऐ, थ्होआ दा सिलेंडर सारें गी, पर बिच बिच दिक्कत आई थोह्ड़े दिन, हून थोह्ड़ा ट्रैक पर आई गेदा कम्म। ओह्दे बाद च रमन दत्ता होर ओह् लिखा दे न कि सानूं अपने टैमा पर मिला दा ऐ ते एह् जेह्ड़ा ऐ, सिलेंडर ऐ, एह्दी थोह्ड़े कुछ लोकें दी बजह कन्नै सोशल मीडिया दे कारण थोह्ड़ी दिक्कत आई होग। ते उ'नें इक चीज होर आखी दी ऐ कि बौलियें दे इतिहास दे बारे च बी दस्सो, जेह्ड़ियां साढ़ियां बौलियां जगह जगह पर न, उधमपुर च बी हैन, रामनगर च बी हैन, जगह जगह पर बौलियां न जित्थुआं लोक पानी पींदे न। बिल्कुल इं'दे पर में कुंवर शक्ति सिंह होर न अखनूर आह्ले, उ'नें इक बारी दस्सेआ हा कि इक साढ़े साथी न कोई डुग्गर दे, ओह् बौलियें पर कम्म करा दे न मता सारा। कुसै दिन उं'दे कन्नै सलाह करियै ते जरूर इं'दे बारे च बी तुसेंगी दसगे। अशोक लंगर होर लिखा दे न कि "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" बलवंत जसरोटिया होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, बालक हुंदी कविता बड़ी अच्छी ही ते किरण हुंदियां कविता बी बड़ी अच्छियां हां।" टिनी मिनी जसरोटिया पलासी जेह्ड़े बसोहली दे रौह्ने आह्लियां, एह् लिखा दियां न कि अस हून बसोहली दा कठुए अपने नानका आई गेदे आं, पेपर खत्म होई गेदे न ते उत्थै बेहियै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं ते अपने मामे मामी गी बी दस्सा दे आं। बिल्कुल बच्चेओ, सारें गी गै दस्सा करो, सारें कोल पजा करो। सोनू कश्यप होर न, ओह् लिखा दे न कि तुसें बी हून खड्डो-खड्ड आस्तै टीआरपी लै दे ओ। खड्डो-खड्ड इक प्रोग्राम ऐ, ओह्दी टीआरपी अपनी जगह ऐ। मजा ऐ, इस प्रोग्राम दी टीआरपी बनाओ तुस, इसी ज्यादा कोला ज्यादा शेयर करा करो। मनजीत शर्मा होर लिखा दे न, "नमस्ते, जै डुग्गर, जै डोगरी।" सुभाष चंद्र होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।" मुख्तियार हुसैन होर लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ, जै डुग्गर, जै डोगरी। और ईद दी मुबारक बी देआ दे न, तुहानू बी ईद दियां मुबारखां। जेपी बाली होर लिखा दे न कि बच्चें दी कविता बड़ी अच्छी लग्गी, मछली जल्दी रानी ऐ। बालक ते किरण हुंदी कविता बी बड़ी अच्छी हां, प्रोग्राम कुल मलाइयै बड़ा अच्छा लगदा। जरनैल ठाकुर होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" रघु चिब होर लिखा दे न, "नमस्ते भाई साहब, जै डुग्गर।" श्याम लाल होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै माता दी।" ओम प्रकाश शर्मा लिखा दे न कि ञ्याणें दा शैल प्रयास हा जेह्ड़ी मछली जल की रानी, बाकी कंढी बिच रुली गेई कुंगली बरेस। किरण प्रभा हुंदी जेह्ड़ी एह् इक रचना ही कि शैह्रा दी कुड़ी जिसलै ग्रां च ब्होंदी ऐ, खास करियै कंढी इलाके च, ओह्दे मना दे केह् भाव होंदे न। ओह् आखदे ओह् बड़ी अच्छी ही और बड़ी गैहराई कन्नै लिखी दी। वाकई बहुत अच्छी ही ओह् कि कंढी च रुली गेई कुंगली बरेस। कुल मलाइयै आखा दे प्रोग्राम बड़ा बधिया हा। तेज राम शर्मा होर न, जि'यां में दस्सेआ, उ'नें सोआल पुच्छे दा, पैह्लें गै दस्सी ओड़ेआ। नरेंद्र कुमार होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, सिलेंडर दी कोई कमी निं ऐ, प्रॉपर सिलेंडर सारें गी थ्होआ दा।" हर्ष शर्मा होर न, एह् लिखा दे न कि प्रोग्राम जिसलै बी तुस शुरू करो, प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ, कोशिश करो कि भला छपाइया डोगरे दी ट्यून एह्दे च रक्खी जा। दिक्खो, अस कोशिश करने आं कुसै कोला, म्यूजिक कंपोजर कोला इक ट्यून करवाने आं, अगर अस कुसै दी कापी करियै चलागे ना, ओह्दे पर कापीराइट दा इशू I जंदा, लेकिन एह्दा कोई हल कड्ढने आं। नरेश शर्मा होर न साढ़े फ्लूट आह्ले, आस्ट्रेलिया गेदे, आई गेदे न बापस। इक दिन बुलाने आं स्टूडियो ते उं'दे कोला फ्लूट च रिकार्ड कराने आं ते फिर ओह् प्रोग्राम दा जेह्ड़ा स्टार्ट प्रोग्राम दा उत्थूं करा करगे भला छपाइया डोगरेआ कोला। ते नरेश होर बी प्रोग्राम दे, नरेश जी सुन लेआ तुसें, ते कल परसों चक्कर लाओ स्टूडियो च ते बंसरी लेई आवेओ ते फिर डोगरी दियां कोई दो त्रै धुनां अस रिकार्ड करी लैगे। ओह्दे बाद बख्शी मोहन लाल छिब्बर होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा, बड़ा अच्छा शो ऐ।" ते साथियो, एह् साढ़े कोल कमेंट्स हे, थोह्ड़े घट्ट न, ऐतवारा दी छुट्टी बी I, लेकिन कंजूसी करदे न लोक। हून कंजूसियां छड्डो, हून मता चिर होई गेआ प्रोग्राम चलदे, हून ज्यादा कोला ज्यादा कमेंट्स होने चाहिदे ते ज्यादा कोला ज्यादा शेयरिंग बी होनी चाहिदी ऐ। प्रोग्राम जिन्ना ज्यादा लोकें धोड़ी पुज्जग, डोगरें धोड़ी, इन्ना सानूं फायदा होग। और साढ़ी कोशिश ऐ जे अपनी मां बोली आस्तै अस सारा किश ऐ, ओह् कोशिश करचै कि तमाम लोकें धोड़ी साढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा एह् पुज्जै। हून कल फ्ही मिलगे नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।